जे मोर साग ला खाइस होही, वो आगू आ जाओ। झोलटू, ती खास मोर साग ला रे? साग? का साग ला वो? मैं नहीं जानूं। कुकरी साग ला। मैं तो कुकरी नहीं खाऊंगा। बताओ ना रे, तुमन कैसे करता हो? त कोन खाइस रे? ओला माता दाई किरकित्ता है। माता दाई किरकित्ता है? मैं बताऊं, बता दे जी। काला बताओ रे, काला वो दिन खाए रहेन, तेला बता देन। अच्छा, ओला तो बिलाई खाए रहिस, तेला हमन खात रहेन वो। एक ही कना रहिस हे, वो भी छोड़न छाड़न ला खात रहेन, त वो हम बिलाई खाए ल खात, बिलाई खाए ल खवा दिस हमन ला। बिलाई खाए ल खवा दिस। लाइक, शेयर, सब्सक्राइब से स्वागत करो संगवारी हो हमर सीजी कॉमेडी कुक में। वो दिन वो बादर आ ही गे कुकरी साग के, जेला हमन तुमन ला बताबो बताबो कहि कहि के बात ला रखे रहेन, लेकिन वो बात ला आज पूरा करबो। त संगवारी हो, भयंकर दिन ले जेला अगोरेन, आज आही काली आही कहि कहि के हमर लार टपक गे, लेकिन वो वीडियो आ ही गे आज। तो चलो बनाथन एकदम जबरदस्त तरीका से, नया तरीका से कुकरी साग कैसे बनाथे ओला देखथन। देखते ही आदमी मन हा ललचा जही, वैसे टाइप के कुकरी साग कैसे बनाथे ओला चलो बताबो हमन हा। स्टेप बाय स्टेप सिखाबो, हर चीज ला एकदम नया स्टाइल में बताबो। तुमन कभू नहीं बनाए हो तो इसने सिखाबो, एकदम जबरदस्त तरीका से सिखाबो। चलो, तो पहले स्टेप में तुमन ला बस 1 किलो चिकन लेना है, अपन हिसाब से ले सकते हो। ये आज हमन हा जो है चार झन रहेन, तो चार झन के हिसाब से बनाहन 1 किलो। ओकर बाद तुमन ला का करना है, अच्छे से धो के एक प्लेट में रख ला। रखे के बाद बस ओमा तुमन डाला मिर्ची, हल्दी, धनिया एक एक चम्मच। ओकर बाद थोड़ा से नमक डाल दू। नमक डाले के बाद मतलब 1 छोटे चम्मच में तुमन डाल दू ओमा दही। दही डाले के बाद ओला अच्छे से मिक्स करके साइड में रख दा, ओकर काम अभी हो गए। ओकर बाद चलो मसाला तैयार करथन। मसाला तैयार करे बर बस तुमन ला का करे लगही, चार ठन प्याज संगवारी हो, चार ठन बस डालू, ज़्यादा मत डालू, है ना, तीन से चार डाल सकथो। ओकर बाद जो है तुमन ला एक कड़ी लहसुन के, ओला अच्छा से छील के मस्त जो है कुकर में डालत जाओ। धनिया काट लू, पत्ती धनिया जो हमर सब्जी ला अउ मिठास लाही। ओकर बाद का करना है तुमन ला टमाटर में, टमाटर में जबरदस्त ध्यान देना है संगवारी हो, काबर कि टमाटर ला अगर ज़्यादा डाले ना फिर तुहर साग मिठाही नहीं, मैं बतात हूँ पहली। और एक ठन टमाटर लूहू और टमाटर वहू ला पहली आधा ला पीसे बर मिक्सी में डाल दूहू। और ये जगह जो है हमन मसाला जो है खड़ी मसाला के ओकर और बार बार झंझट नहीं करन, त इही में सबो ल डाल देथन पीसे बर, काबर कि वहू ल पीसना अच्छे। और पीसे बर पहली शुरू तुमन थोड़ा सा पानी डाल दू ताकि मसाला जो है अच्छा से कुटा जाही और पिसा जाही। बस एला तुमन पीस दो। पीसे के बाद जो है तुमन हा एक ठन मोर थोड़ा से वो है, ओला बताओ, आज दूहूँ काली दूहूँ संगवारी हो, आज दूहूँ काली दूहूँ। तुमन कमेंट करके जल्दी से बताओ का हरे हो, तुहर थारी में पोरस दूहूँ कुकरी के साग। त ओकर बाद जो है जल्दी से बताओ कमेंट करके कि तुमन कुछ गलत तो नहीं सोचत रहे हो ना ओला। ओकर बाद करना का है, फोर्थ स्टेप में आके गैस ला चालू करो। गैस ला चालू करके बाद तुमन ला कढ़ाई में बढ़ा दो, कढ़ाई में डाल दो तेल। तेल में डाला ओमा थोड़ा से दो ठन लहसुन। लहसुन ला डाले के बाद जो है वो फोरन में डाल, मतलब सब्जी में डालना है ओला, तो तल के निकाल दे। निकाले के बाद जो है तुमन ला फोरन में डालना है तेज पत्ती, धनिया, मिर्चा और हल्का से नमक छिड़क दू ताकि प्याज जल्दी से भुंजा जाए। भुंजाए के बाद जो है तुमन ला का करना है, हल्का से जो रखे रहे ना आधा टमाटर ला बचा के ओला इनमें डाल दो। डाले के बाद मस्त अच्छा से बराबर सब तरफ हो के बाद जो है सबला रखो। काकी काका सियान, लइका अउ सियान, सबो के रहिथे एके डिमांड, खाबो हमन हा कुकरी साग मंझनिया अउ बिहान। त दे लागही तुमन ला ध्यान, काबर कि पूरा होत हे तुहर कुकरी साग के डिमांड। त बस जो है हमर मिक्स करके रखे रहे हन थाली में, एक साइड में रखे रहे हन, ओला बस लाना है तुमन ला यहाँ पास, ला के ओमा डालना है। डाल के तुमन ला ढक ढक के 10 से 15 मिनट अच्छे से पकाना है संगवारी हो, काबर कि थोड़ा सा मतलब ओला फिर साइड में रखो। रखे के बाद जो है फिर थोड़ा से तेल डालू कढ़ाई में। कढ़ाई में तेल डाले के बाद जो है खड़ी मिर्चा के फोरन डाला, तेज पत्ती थोड़ा बचाए रहे ना, ओला भी यहाँ पास डाल दो। डाले के बाद जो मिक्सी में कूटे रहे ना, ओला तुमन लाओ, ला के एमा झपा दो। झपाए के बाद जो है फिर एमा डाला तुहर मेन मसाला मन ला जो है हल्दी, धनिया, मिर्चा और नमक। नमक डाले के बाद जो एला भी अच्छे से जबरदस्त तरीका से पकाए लगथे, अच्छे से पानी डाल डाल के, काबर कि ये मसाला ही हरे जो हमर सब्जी साग के जान हरे, वो अच्छे से वो तभी तो मिठाही। मसाला अगर नहीं पकी तो फिर तो सब्जी मिठाए चाहिए। और यहाँ पर जो है हमर संगवारी हा तेल के जो है बहुत ज़्यादा बचत करत हे, वो हा जो कुकरी साग में उगरे रहिस हे तेल, ओला इही में डालत हे, काबर कि एला भी थोड़ा जरूरत रहिस हे, वो हा जल्दी से अउ ज़्यादा तेल ह नहीं दिखी करके डालत हे। ओकर बाद तुमन चिकन मसाला डालहू आधा चम्मच, फिर पानी डाल डाल के एला अच्छा से 10 से 15 मिनट पकात रहो। पकाए से पहले सबसे फेमस वीडियो जो है चलत हमर सीजी कॉमेडी कुक के अंतर्गत, तेला तुमन वहाँ जाके देखा जो है कौन से वीडियो हमर फेमस जो चलत है, एकदम ज़्यादा व्यू गे हे ओला। और मोला बताओ कमेंट करके वीडियो के अंतर्गत। तब तक हमर कुकरी साग जल्दी जल्दी पकत हवय। त फिर से एला जो है तुमन हा जब डालेन हमन हा हमर कुकरी ला मसाला में, तो एला भी तुमन अच्छा से थोड़ा से पकाहू, टाइम दूहू, काबर कि अच्छा सब्जी बनाए बर ना थोड़ा टाइम ले लगथे और थोड़ा अगोरे लगथे, तभे वो सुहाथे, वो अच्छा मिठाथे। त ए दे हा जब पानी डाल डाल के हल्का से हल्का से मतलब सब तरफ पकत हे। अब पके के बाद जो है थोड़ा सा वेट कर लो, वेट करे के बाद जो है का करना हे ओला मैं बताहूँ। देसी कुकरी के गाना वेट करे बर, वो गाना हरे लाल मुर्गा काला मुर्गा, मुर्गा ही मुर्गा, मुर्गा के लड़ाई होगे, सीधा ओमन कराही म आगे अउ चुर गे। त ओकर बाद तुमन ला का करना है, वैसे हमर सब्जी पक गे हे आधा, लेकिन आधा ही पके हे। और पूरा पकाए बर तुमन हा जो है कढ़ाई में पानी डाल के वो अच्छे से पका सकत हो, लेकिन जबरदस्त तरीका से बहुत ही कुकरी ला जो है एकदम पूरा पके, अच्छे से ओकर लेयर से लेयर तक जो है मांस अच्छे से पके, ओकर बर तुमन ले सकत हो कुकर। और कुकर में डालो तुमन पानी और सब्जी ला डालो। डाले के बाद जो है तुमन दो से तीन सीटी लगा दो, लगाहू तब तक तुमन अउ कुछ भी अपन जो है गाना गा सकत हो और डांस कर सकत हो। ओकर बाद बस कुकर में सीटी बजिस, बजे के बाद जो है हमन निकालेन हमर कुकरी साग ला देखेन, वो बन गे जबरदस्त तरीका से। तो हम जे मन ला चपचपा खाना होही वो यहाँ पास चपचपा खा सकत हो, और हमन ला थोड़ा रसहा खाना रहिस हवय, तो हमन थोड़ा से पानी डाल के हल्का से वो कढ़ाई में गरम करेन। तो देख सकत हो संगवारी हो, कितना जबरदस्त तरीका से हमर सब्जी बने हे और दिखत हे वह एकदम सुंदर अकन ले। जेला जे नई खाहूँ कहत रही ना, वहू ह ललचा जाही। जे ह वेजिटेरियन होही ना, वो भी ना यहाँ पास थोड़ा सोच में पड़ जाही कि सब्जी तो जबरदस्त दिखत हे, एक ठन चीख लूँ का, ऐसे ओकर मन में आ जाही। तो यहाँ पास जो है हमन थोड़ा सा बचा के रखे रहेन हमर हरा धनिया ला, जो सब्जी ला एकदम दिखाथे अच्छा से कि डालेन ओकर बाद ओला। डाले के बाद जो है हमर सब्जी के सुंदरता में चार चांद लग गे संगवारी हो, जब हमन डालेन हरा पत्ती धनिया। अब डाले के बाद जो है हमर सब्जी हो गे तैयार, तैयार बस हमन खाने वाला हन अब एला। तब ओमा थोड़ा से तुमन हा, त बस एमा डाल दव तुमन एक चम्मच घी संगवारी हो। काबर कि हमर घर हमन हरन रउत गहरा आदमी, हमर मन घर दूध, दही, मही, घी के कोई कमीच नहीं है। हमन खाए पिए में सब में यूज़ करथन और अच्छे से साग सब्जी अच्छा मिठाना चाहिए, ओमा डालथन। और डाले के बाद जो हमर सब्जी हो गे तैयार, तो तुमन देखव, इही लड़का मन ह बनाए रिस साग ला, इही लड़का मन बनाए रिस। मैं बस बैठे बैठे ऑर्डर दे हूँ, देखे हूँ। हव, ये बेचारा मन बनाए रिस, ए दे मेहनत करत हे, देखा था तुमन ह कतना मेहनत करिस गा। ओकर बाद मोर टेस्ट बर बुलाइस हे, तब महूँ टेस्ट करे बर आ हूँ। गोबरी असन खा हूँ, गोबरी असन खाता हूँ गा मैं, हाँ, मोला तुमन, मोला बहुत वो लगथे, मतलब सब्जी खाए बर तो मैं अगुवा नंबर हूँ, कुकरी खाए बर भाई। अउ कुछ साग बर होही त मत बुलाहू, लेकिन कुकरी साग होही ना, ते दिन जरूर बुलाहू। त तुमन ला अगर हमर एकदम ट्रेंडिंग में चलत हे जो वीडियो, ओला देखे बर होही, त वो तुमन ऊपर में जो वीडियो दिखत हे, वो डिब्बा, ओला क्लिक करो, अउ तुमन ला जो है, अउ वीडियो नॉनवेज